बजावे हाजरी। आज नखत बना री और दादे री धाम आई, पांड री नाडी हागण और धोळे दिन री सरणो डरिया करता के भूत रेवे अठे। लेकिन अठे नखत बना रो स्थान बण्यो नी। जण आज अठे हरचंद द्वारा लाग गया, मेळा भरीजण लाग गया। लोग रात ने बैठे झिझके कोनी। नहीं जण किता जणा प्रसाद जीमर जावे, कई एक जणे री केरी लारे होयो काई भूत। हाँ, भूत काट जाओ, भूत नहीं हो, लारे कई को है नहीं। प्रसाद जीमे नी जणे नखत बना के देवता रे जिको प्रसाद चढ़े वो भगवान ने चढ़ जावे, भगवान रो भोग लागे जणे प्रसाद है जिको इमरत हो जावे। और वो इमरत रो प्रसाद जिको भगत आत्मा जीमे नी, जण बियां री नखत बना और दादो भली करे। और वास्तव मायने करे। अगर विश्वास राखे, दृढ़ता राखे, और नखत बना रे जोत रे माथे कई बैठे कह दो, नखत बना रो फंड हाचो वापरियो है। फंड कोनी, फोटो में हुदा लागे, बाकी देख्या डरे, खाया मरे। बीरो विश्वास कुण करे? डरता धोखे हगळा। मारवाड़ में केवावत है, गोगो बड़ो के गोसाई के बड़ो तो है जिको है भाई, पलड़ो पैर कुण बांधे? तो बड़ा तो है जिका ये बण के कलजुग रे मायने नखत बना है नी, जिका बड़ा चमत्कारी देवता है। और जिको नखत बना ने दादे ने आस्था हूँ मनावे, बीरे घर रे मायने कदी रोग बीमारी दुख दुबजिया को होवे नी। पण नखत बना के म्हाने याद करो नी, जण दो चीज रो पक्को नेम पकड़नो पड़ी। जिंदगी भर बी चीज री त्यागना करनी पड़ी, जण जा अपनी नखत बना री कोनी। हिंदू संस्कृति रे मायने किसी भी देवता री ये सेवा है, बा सेवा सफल है। दो चीज किसी है भक्तों? मद और मीठी। दारू नहीं पिएला और मीठी रो भक्षण नहीं करेला। दो चीज हूँ अळगो रेवेला तो हिंदू संस्कृति रे मायने किसी भी देवता री पूजा करेला तो देवता राजी होवेला। घर में बैठ माळा मणिया करेला तो भगवान राजी होवेला। और दो चीजां प्रवेश होवेला तो ना तो भगवान राजी होवे, ना कोई देवता राजी होवे। रोजीना बॉक्सिंग बाजी घर रे मायने, नी तो नुई कळे। हाँ, एक दिन ही कळेश हूँ लारो को छूटे नी। तो दो चीज रो भक्तां हाथ जोड़ प्रार्थना है कि आपां हिंदू संस्कृति रे मायने आपां आया हां मनुष्य जीवन रे मायने, तो वास्तव रे मायने भगवान अपन स्वरूप दियो। स्वरूप यानी भगवान रो और नरदेव और नारायण देव एक ही चीज है, आदमी और मिनख एक ही माया है। भगवान कहे, मैं हूँ जो बोलता हूँ, बोलता जो पुरुष है वो ही भगवान है। तो भभूता सिद्धो नखत बना रो दादे रो ओ ही कहणो है कि थारे कुणला देवता जिका ने याद राख्या, और कुणली देवी है जिका ने थे याद राख्या। तो हम दादे री छावली है, सगळे बड़े भाव हुणिया। धिन धूणा रे धिन धाम ने, धिन धूणा रे धिन धाम ने रे धिन धिन कलिया नाडी री पां। धिन है नाम नखतेसरो, सिद्ध भगतां रो प्रतिपाल। तारा बीच में चंदलो धणी धोरा बीच में नाम लेऊं नखतेसरो। हे धणी म्हारो पूरण करो सब काम। नखत बना रे आगे बैठ बना दोनों हाथ जोड़ बोले, हे धणी म्हारी आ मन री इच्छा है, बा पूरी करो। हर आदमी री इच्छा होवे, केरी रिप्या री होवे, केरी धन री होवे, केरी दुख होवे, लेकिन देवता रे किसे रे भी जावे नी तो आत्मा बैठ हाथ जोड़ प्रार्थना करनी चाहिए कि हे धणी, बिल जरूरी धरती रे माथे सिद्धि पुरुष देवता प्रगटिया हो। और देवता बाने केवे जिका देवता ही रेवे, लेवता सिर्फ 1.25 रुपये रो प्रसाद लेवे। अर बो भी प्रेम और भाव हुवे जणे भगत रो जीमे, नहीं जणे प्रसाद है जिको रह जावे। नखत बना और भभूता सिद्ध दादो आके थारी भावना, मन चंगा तो कठौती में गंगा। मन साफ होणो चाहिए, बारे में साफ नहीं। मन मांयो उजळो हुवे जिका रे नखत बना और दादो हेलो सुणे भाई। तो जद कवि कल्पना करी है कि नखत बना एक कलजुग रे मायने एक देवता प्रगटिया, कांई केवे देखो। ओ, हे ऊपन्या रे दादो, ऊपन्या रे। हमारे हगळाई कई बैठा जका म्हारे महाराज गुरुदेव सीताराम जी पंचारिया रा हगळाई परम भक्त सीताराम जी हुमनालाल। और सीताराम जी भाई, सीताराम जी री माया होती, गुरुदेव री माया तो भाई होती। नखत बना री छावलियां मायने तो मारवाड़ी लेजो, मारवाड़ी गायक, मारवाड़ी भाषा, मगरे री गायकी, मगरे रे देवता। सीताराम जी री माया तो कई भक्तों को नहीं मिलेला। क्यां? कई बेवता ही कह दे तो सीताराम जी री कॉपी हो गया, कॉपी कोनी पन्ना हो गया हमें भाई, कॉपी की कोनी, खिंड गया हमें। बांरी माया होती, बांरी ठकराई रो गायकी होती, बे आपरे आत्मा हूँ गावता, धणी ने हाजर होणो पड़तो और वास्तव में नहीं होता नखत बना। पण बा माया तो है कोनी, पण धाको दिखाए के है, सीताराम जी हाळो है, के चेलो इयां कर पणा है। ताबे हवे है, बाकी गाणे रा घर दूसरा है बस। हाँ। अरे दादो जन्म जन्म रो दादो साथ रे। अरे मदन कुंड रे सिले उपजा रे सिले। अरे जात सोलंगियां साजनो। अरे गाम बिराणे बाबो आविया रे। अरे आतुर तुणे वाली दाम वो। अरे गाम गिरासर बाबो आविया रे। अरे, अरे यादू धुने वाली नाम रो। अरे दिन रे सोलंगी सिद्धराम रे। अरे जलम जलम बाबो, अरे जलम जलम दादो साथ रे। अरे तीरथ करूं नखतेश बना ने, मारो हेलो रे दादा, अरे सयण संभल गोया देवो। अरे पाठ पधारो सिद्धराम रे। अरे दिन रे सोलंगी सिद्धराम रे। अरे भगवी रो बाबा, अरे बैठनो रे स्वामी, अरे बैठनो रे दादा, बैठनो रे। अरे भगवाना तंबूर लगाए वो। अरे भगवी गादी रो बैठनो रे, दादा भगवाना तंबूर लगाए वो। अरे माता खिमल रे मान जो रे। अरे कुल री लाज वो। अरे राधे। करी है सावली रा लेखक स्वर्गवास भीखाराम जी सैन भगत, लूणा गांव। भगवी गादी रो बैठणो और भगवा तंबू लगाए। आंरो भगवो आसण है, भगवो भेख है, भगवा ही धजा है। और भगवे रे ऊपर आज भगवान री कृपा है, देवी देवता री कृपा है। और ई भगवे री लाज राखण वाला संत होया, ऋषि मुनि होया, जितना भी जती सती होया, भगवे री लाज राखे। संसार में आज भगवा एक अजर और अमर है भक्तो। भगवी गादी रो बैठणो और भगवा तंबू लगाए। जिते ताई हामले रो दुख नहीं मिटे नी, जिते तंबू लगा बैठ जावणो। ना थे जाणो थारो काम जाणे। जण जापना रो धणी हेलो सुणे, इयां दोरो को हुणे नी हो हाफ, इयां थे देख लो भाई, हाथ जोड़िया, प्रसाद जीमियो, रवाने रोड चढ़िया। लगाई कीकर चाल म्हारा भाई। नकद बना के बैठ, कम कम जोत रा दर्शन कर, जद जापना। भगवी गादी रो बैठणो, भगवा तंबू लगाए, माता खीमल ने मानजो, थारी राखे कुल री लाज। दिन एक सोलंकी सिद्धराम ने, जाने जलम जलम बाबो साथ। निर्धन बाबो है जका सोलंकियां रे सिद्धि पुरुष रूप रे मायने अवतार लेवे, पीढ़ी पीढ़ी रा अवतार है। जद कवि ने कल्पना करी है और कई देखो नखत बना रे आगे अरदास करी है। अरे सुरग नदी रो दादा, अरे नाम बनो रे दादा, नाम बनो रे। दादा धोळिया घोड़ा सवार। अरे सुरग नदी रो नाम बनो रे दादा, दादा धोळे घोड़े असवार वो। अरे घर रे न्यादल जी रो मान्यो रे। अरे न्यादल बाबा, अरे न्यादल बाबे रो दास रे। अरे दिन रे सोलंकी सिद्धराम रे। यारे जलम जलम बाबो। सगळे बड़े बाबू दादे री जयकार लगाई के तार जी कैमरो वठीने घुमावन भगतां कानी। और दोनों हाथ उठा अपना बड़े आस्ता हूं जयकार लगानी वाला। क्या बात है। जो जो भक्त पीछे बैठा बे भी दोनों हाथ उठा अपना बड़ी आस्ता हूं। बोलो भूत सिद्ध महाराज की जय, बोलो पांडरी नाडी धाम की, सिद्ध श्री नखत बना की, साचे दरबार की। जय जयकार, जय जयकार। कई काठा काठा हुवे, भले ही हो। हाँ। कलडावण आपरी करी, बाप री कोनी, पण कलडावण भूख घणा दिन राख्योड़ी को रेवे, थोड़ा दिन ही धाको दिखे बीरो।